जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली 1 जुलाई के मध्य प्रदेश ले राष्ट्रीय सिकल सेल एनीमिया उन्मूलन मिशन के शुभारंभ करही। ए दौरान प्रधानमंत्री लाभार्थी मन ल sickle cell genetic status card घलो बांटही। एमा छत्तीसगढ़ के जम्मो 33 जिला शामिल हे। भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा आज बिलासपुर म आम सभा ल संबोधित करत किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म केंद्र के एनडीए सरकार गांव, गरीब, किसान, युवा, महिला, दलित समेत जम्मो वर्ग ल मजबूत करे के काम करत हे। ओमन छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार के ऊपर भ्रष्टाचार के आरोप लगावत किहिन कि ए सरकार के कार्यकाल म शराब घोटाला, कोयला घोटाला, पीएससी घोटाला, गौठान घोटाला जइसे हजारों करोड़ रुपया के घोटाला होए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के तहत 49,000 ले जादा हितग्राही मन के खाता म 151 करोड़ रुपया के राशि के ऑनलाइन अंतरण करिन। उहें, मुख्यमंत्री ह बेरोजगारी भत्ता योजना के तीसरा किस्त के रूप म 1,16,000 हितग्राही मन के खाता म करीबन 32 करोड़ रुपया के राशि घलो अंतरित करिन। प्रदेश म बिना फिटनेस अउ बिना टैक्स वाला वाहन मन के सड़क ले गुजरे ले अब ऑटोमेटिक चालान करे जाही। राज्य सरकार के परिवहन विभाग ह आने-आने रद्दा मन ऊपर अब एएनपीआर ई-डिटेक्शन सिस्टम शुरू करे के तियारी पूरा कर ले हे। छत्तीसगढ़ पाठ्य पुस्तक निगम के पूर्व महाप्रबंधक अशोक चतुर्वेदी ल आज आय ले जादा संपत्ति के मामला म ईओडब्ल्यू अउ एसीबी के टीम ह आंध्र प्रदेश ले गिरफ्तार करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म केंद्र के एनडीए सरकार के 9 बछर पूरा होय के उपलक्ष्य म काली भाजपा डहार ले रायपुर म लाभार्थी सम्मेलन के आयोजन करे गिस। रायपुर के माना स्थित पुलिस प्रशिक्षण विद्यालय म आज नव आरक्षक मन बर बुनियादी प्रशिक्षण दीक्षांत परेड के आयोजन करे गिस। ए दीक्षांत परेड म 308 महिला, 149 पुरुष अउ 12 तृतीय लिंग समुदाय के नवा आरक्षक शामिल होइन अउ काली 1 जुलाई ले आकाशवाणी रायपुर के एफएम चैनल ले विविध भारती के कार्यक्रम के जगह म आकाशवाणी रायपुर के प्राइमरी चैनल के कार्यक्रम प्रसारित करे जाही। ए दौरान विविध भारती के सिर्फ प्रायोजित कार्यक्रम मुंबई ले रिले करे जाही। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।